रामदेव जी महाराज ने मित्र लोग हल्दी लगा रहा है। हो म्हारी हल्दी रो रंग सुरंगी, आ निपजे माली रे। म्हारो हल्दी रो रंग सुरंगी, निपजे माली रे। हल्दी मोलावे बना रा बाबोसा, बना रा बाबोसा, हल्दी रंग चढ़ियो। ए मोलावे रामदेव जी रा बीर, हल्दी रंग रे। म्हारी हल्दी रो रंग सुरंगी, आ निपजे माल रे। म्हारी हल्दी रो रंग सुरंगी, आ निपजे माल रे। एक लाइन अशोक जी भी गाएंगे। तो अब रामदेव जी महाराज री बारात चढ़ी। अरे घोड़ी करे जी हाका ई डाका, जान चढ़ो रामदेव जी रा काका। ए घोड़ी करे रे जीरा हाका जी डाका, ताली के साथ में। जान चढ़ो रामदेव जी रा काका। अरे घोड़ी करे जी आबा ई धाबा, जान चढ़ो केसरिये रा काका। अरे घोड़ी करे आ तो आबा जी धाबा, जान चढ़ो रामदेव जी रा बाबा। अरे तेल चढ़ी नेतल जोवे बाटा, तेल चढ़ी नेतल जोवे जी बाटा, जान चढ़ो रामदेव जी रा बाबा। अरे तेल चढ़ी रे नाजू जोवे बाटा, तेल चढ़ियो नेतल जोवे बाटो, जान चढ़ो रामदेव जी रा। जोरदार तालियां बजाएं। घोड़ी करे जी हाका ई डाका, जान चढ़ो रामदेव जी रा। बनासा म्हारो केसरियो, हजारी फूली रो रे फूली। हजारी फूली रो फूली। बना, ऊभा हो। मैं जोड़े से खड़ा कर दूंगा, ध्यान रखना। ए बनासा म्हारो केसरियो, हजारी फूली रो रे फूली, हजारी रे फूली रो रे फूली, चंपा री टीकी खाम। ए बनासा म्हारो केसरियो, हजारी गुले रो फूले, हजारी रे गुले रो फूले, ए चंपे री रे टीकी पाम। ए बीरा म्हारा मादलियो, मथुरा ने गुजरे बांदी। तालियों से अभिवादन करें सभी लोग। मथुरा ने गुजरी बांदी। ए साथीड़ा री निजरा लाग। अरे भाई भाई मादलियो, हे मंथरावे ने ये फुचरे बांधी, मंथरावे ये फुचरे बांधी, भंवर जी ने निजरा लागे। ए बीरा म्हारा अड़के धड़के, चौवटी मती जाई। सांवटिये मती जाई। ए चौरासा री निजरा लाग। ए बीरा म्हारा अड़ीके धड़ीके, अरे बागों में मती जाजे, बागों में मती जाजे, इंद्रा मालण री नजरां लागे। ए बीड़ा म्हारा अड़के धड़के, चंवरिया मती जाई। चंवरिया मैं मती जाई। ए सासू जी री निजरां लागे। अरे छोड़ देला गांव, घोड़ो फेर दे ओ लाडला, छोड़ देला गांव, घोड़ो फेर दे ओ लाडला। बोली रामदेव जी री जान हलावेलिया, छोड़ देला गांव, घोड़ो फेर दे ओ लाडला। रामदेव जी महाराज री दो बहना थी। मैं आपने पहले निवेदन कियो कि धनरूप सिंह जी रामदेव जी महाराज रा काका था और धनरूप सिंह जी री दो बेटियां थी, एक रो नाम लाछाबाई तो दूसरी सुगणा थी। लाछाबाई रो ब्याव पोकरण में कियो गयो। लाछाबाई और सुगणाबाई ने बीकानेर जिले में पुंगलगढ़ गांव है, पुंगलगढ़ रे पड़िहार विजय सिंह जी रे साथ में सुगणाबाई रो लगन हुओ। और पुंगलगढ़ रा पड़िहारों ने अपने क्षत्रिय होने रो बड़ो अभिमान थो। रामदेव जी महाराज सामान्य गरीब आदमी री सेवा करता, रामदेव जी महाराज ऊंच नीच रो भेदभाव नी मानता, रामदेव जी महाराज असहाय पीड़ित लोगों री सेवा करता। और इण बात सूं पुंगलगढ़ रा पड़िहार बड़ा बड़ा क्रोध में था, पुंगलगढ़ रा पड़िहार बड़ा नाराज था और इण वास्ते सुगणाबाई ने 12 साल तक सुगणाबाई ने पीहर नहीं भेजी। देखिए अठीने सुगणाबाई अपने भाई, अपने माता पिता, अपने पीहर ने याद करता थका आंखों में आंसूड़ा ढलकावे। बोली, बीरा म्हारा रामदेव, बीरा म्हारा रामदेव नेतल रा भरता, हा सुगणा री वीनती बीरा कर ले। के तो आजा बीरा रामदेव, नहीं तो लिख भेज संदेश। ओ जी नैणों में आंसू पड़े ज्यूं सावन बरसे मेह। अठीने सुगणाबाई उदास, उठीने माँ उदास। तो माँ जब रामदेव जी महाराज ने कह्यो तो रामदेव जी महाराज कह्यो कि माँ चिंता मत कर, मैं अभी प्रबंध करूं सुगणा ने लाणे रो। बाबा रामदेव जी महाराज रा एक खास भगत था, जारो नाम थो रतनो रायको। रामदेव जी महाराज रतना ने बुलायो, रतनो हाजिर हो गयो। बोले, बाबा हुक्म कराओ। बोले कि हुक्म नी, पुंगलगढ़ जाणो है। रतनो बोले कि गांव अब यूं तो कोई गयो तो मरूंला। रतने दिमाग लगायो और एक मरियल सी सांड थी, दुबली सांड। बोले कि या तो न पूगे, रस्ते में आ मर जाई, मैं पाछो आर कह दूं कि बाबा सांड मर गई। बीजो रतनो रायको वा मरियल सी सांड ले जब पुंगलगढ़ रे मार्गे रवाना हुओ, बाबा रामदेव जी महाराज री ऐसी कृपा हुई कि वा मरियल सी सांड बाबा रामदेव जी महाराज री कृपा सूं पुंगलगढ़ री तरफ भागती हुई जा रही। रतने रे मन में भरोसो हो गयो कि म्हारो बाबो मने मरणे नी देला। अब रतनो रायको थो, वो तो बाबा री मस्ती में, भक्ति में मगन हो। पुराने जमाने में कई सिस्टम था, रावळा में घोड़े चढ़ियोड़ो, सांड चढ़ियोड़ो अंदर नी जाणो, साफो नी पैरतो। ठाकुर साहब मिल जाता तो खमा घणी अंदाता, पगों में पड़नो, पोतियो मेलनो पड़तो। रतना ने ई सारी बातों रो कोई पतो नी। रतनो ज्यों ही पुंगलगढ़ में प्रवेश कियो, जार सीधो रावळा में सांड पर बैठो बैठो चल्यो गयो। सामने सुगनाबाई रा पतिदेव विजय सिंह जी बैठा और सांड रे ऊपर बैठो बैठो जब रतना ने आवतो देख्यो तो दूर सूं आवाज लगाई, बोले, आ कुण है? थोड़ी बहुत मर्यादा नहीं जाणे? रावळा में सांड ऊपर बैठो बैठो आ गयो, कुण है, थारो नाम काई है? रतनो बोले कि ओ तो मूं रतनो, कठूं आयो? बोले कि रामदेवरा सूं, म्हारा बाबा रामदेव जी मने भेज्यो है। इतनी बात करते ठाकुर साहब रो क्रोध और बढ़ गयो, बोले कि चुप, खबरदार है। और बोल्या, अरे उण रे कामड़िये रो रतना नाम मती लीजे। उण रे कामड़िये रो रतना नाम मती लीजे। घेरोला खेतड़ी रे माई जियो, घेरोला खेतड़ी रे माई जियो। खम्मा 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 वो कंवारी आजी मालड़ा, रुणिचे रा राजा हेलो सांभळो जियो। खम्मा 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 रे कंवारी आजी मालड़ा। बोले जमल घर अवतार की हो जी। हो जी। हो। अरे जसोल री धरती में थारो देवलो रे माजीसा म्हारी माँ। ओ, ओ जसोल री धरती में थारो बेसणो रे भटियाणी म्हारी माँ। हे थारा टाबरिया उडीके थारी बाट वो, पधारो म्हारी माजी। जोरदार, जोरदार हाथ उठा के सभी की साथ में, जय हो थारी। ओ जसोल री धरती में थारो बेसणो रे माजीसा म्हारी माँ। जसोल री, ए जसोल री धरती में थारो बेसणो रे माजीसा म्हारी माँ। थारा टाबरिया, ए थारा टाबरिया, ए थारा बालूड़ा जोवे थारी बाट वो, पधारो म्हारी माजी सा। थारा टाबरिया, ए थारा टाबरिया जोवे थारी बाट वो, पधारो म्हारी जोगमाया। मुंह लटकाए ना बैठे, ताली के साथ में सभी लोग बोलिए जसोल रानी भटियाणी मात की। अरे मिंदर में जगमग जोतां जागती, रे माजीसा म्हारी माँ। मिंदर में जगमग जोतां जागती, रे भटियाणी म्हारी माँ। थारा आयोड़ा, ए थारा आयोड़ा, ए थारा आयोड़ा भगतां ने सोरा राखो रे, पधारो म्हारी माजी सा। थारा आयोड़ा, ए थारा आयोड़ा भगतां ने सोरा राख रे, पधारो म्हारी माजी सा। राती जोगो मैं दिराऊं थारे नाम रो, मैं तो हुओ दीवानो थारे नाम रो, मैं तो हुओ दीवानो थारे नाम रो, राती जोगो मैं दिराऊं थारे नाम रो। जोरदार तालियां सभी वादक करें। हो, बांझिया तो आवे हर बात ढूंढे भटियाणी म्हारी माँ। बांझिया तो आवे हर जात ढूंढे भटियाणी म्हारी माँ। ए तो बांझिया रा, ए तो बांझिया रा पालणिया बंधावो जी, पधारो म्हारी जोग माया। ए तो बांझिया रा, ए तो बांझिया रा पालणिया बंधावो जी, पधारो म्हारी।